पर्वत से ऊंचा तोरे नाम। ये बाबा। तोर शरण में आयेंव बाबा मोर, दे देबे मोला तोर ज्ञान। तोर शरण में आयेंव बाबा मोर, दे देबे मोला तोर ज्ञान। सागर से गहिरा तोर ज्ञान हवय बाबा। सागर से गहिरा तोर ज्ञान हवय बाबा, पर्वत से ऊंचा तोर नाम। तोर शरण में आयेंव बाबा मोर, दे देबे मोला तोर ज्ञान। तोर शरण में आयेंव बाबा मोर, दे देबे मोला तोर ज्ञान। महिमा बता दे बाबा संतोया धाम के गा, गिरौदे धाम के। महिमा बता दे बाबा संतोया धाम के गा, गिरौदे धाम के। ए महिमा बता दे बाबा गिरौदे धाम के गा, भंडारे धाम के। महिमा बता दे बाबा भंडारे धाम के गा, गिरौदे धाम के। ए गिरौदे धाम के गा, भंडारे धाम के गा, तेलासी धाम के। गिरौदे धाम के गा, भंडारे धाम के गा, तेलासी धाम के। ए तेलासी धाम के गा, चटवाया धाम के गा, चटवाया धाम के। तेलासी धाम के गा, चटवाया धाम के गा, तेलासी धाम के। बाबा चटवाया धाम के गा, चटवाया धाम के। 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 सागर से गहिरा तोर ज्ञान हवय बाबा। सागर से गहिरा तोर ज्ञान हवय बाबा, पर्वत से ऊंचा तोर नाम। ए बाबा। तोर शरण में आयेंव बाबा मोर, दे देबे मोला तोर ज्ञान। तोर शरण में आयेंव बाबा मोर, दे देबे मोला तोर ज्ञान। नइ जानन तोर भाव भजन ला, नइ जानन तोर पूजा, नइ जानन तोर पूजा। नइ जानन तोर भाव भजन ला, नइ जानन तोर पूजा, नइ जानन तोर पूजा। ए नइ जानन तोर भाव भजन ला, नइ जानन तोर पूजा, नइ जानन तोर पूजा। नइ जानन तोर भाव भजन ला, नइ जानन तोर पूजा, नइ जानन तोर पूजा। ए छोटे छोटे लइकन बाबा झन करबे तैं दूजा, झन करबे तैं दूजा। छोटे छोटे लइका बाबा झन करबे तैं दूजा, झन करबे तैं दूजा। बाबा झन करबे तैं दूजा, झन करबे तैं दूजा। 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 सागर से गहिरा तोर ज्ञान हवय बाबा। सागर से गहिरा तोर ज्ञान हवय बाबा, पर्वत से ऊंचा तोर नाम। ए बाबा। तोर शरण में आयेंव बाबा मोर, दे देबे मोला तोर ज्ञान। तोर शरण में आयेंव बाबा मोर, दे देबे मोला तोर ज्ञान। बोले आदि पुरुष सतनाम की जय हो। आदरणीय संत समाज, संत शिरोमणि प्रातः स्मरणीय बाबा गुरु घासीदास जी एक समाज नहीं, बाबा जी रहे तो सर्व समाज के हाँ। गुरु बन के आइस। अइसे। चांटी से लेकर के हाथी तक के बोली भाषा जानने वाला, हो। बेंदरा भालू के बोली भाषा जानने वाला। अरे। बाबा गुरु घासीदास ये गुरु नहीं, हाँ। गुरु तोला, आप ला, हम सब ला हर पग में बनाए के आवश्यकता हे। हाँ। गुरु तो आप ला मिल जाही, लेकिन सतगुरु मिलना मुश्किल हे। मुश्किल हे भैया। ओ बाबा गुरु घासीदास जी, हाँ। छत्तीसगढ़ के गिरजपुरी गांव में हाँ। सतगुरु के रूप में जन्म लेके आहे। हाँ। गुरु तो अनेक हे, लेकिन सतगुरु मिलना मुश्किल हे। मुश्किल हे। इही संसार में गुरु बन के कोन आइस? कोन आइस हे? इही संसार में सबसे बड़े गुरु बन के आइस परशुराम। हाँ, परशुराम फरसा वाला। है ना? हाँ, हाँ। परशुराम भी ब्राह्मण कुल में जन्म लेके आइस। अइसे। परशुराम के एक प्रतिज्ञा रहिस हाँ। कि मैं हा शिक्षा देहूं, ज्ञान देहूं, बुद्धि देहूं, त केवल ब्राह्मण समाज ल ही देहूं। हाँ, हाँ। और जो ब्राह्मण कुल का नहीं है, नहीं है, उसको मैं शिक्षा नहीं दे सकता। नहीं दे सकता। एक झन गुरु हो हरे। होगा। एक गुरु जन्म लेके आइस। कोन हे? जेला गुरु द्रोणाचार्य कहिस। हाँ। द्रोणाचार्य भी एक ब्राह्मण के कुल में जन्म लेके आइस। ओहू अइसे। एक ब्राह्मण होते हुए भी हाँ। ओकर मन में भी छल रहिस, पाप रहिस, कपट रहिस। हाँ। ओ किहिस केवल मैं क्षत्रिय ला शिक्षा देहूं, बाकी ल नहीं दे सकूं। बाकी समाज ला मैं हा शिक्षा नहीं दे सकूं। हाँ। धनुष बाण चलाए बर नहीं सिखा सकूं। ओही बीच मा हाँ। एकलव्य पैदा होइस। हाँ, हाँ। एकलव्य पैदा होइस तो एकलव्य रहे तो गुरु द्रोणाचार्य के पास में चले गए, कहे, गुरुदेव, हाँ। आप ला कोटि कोटि प्रणाम हे। प्रणाम हे। जोन धनुष बाण आप कौरव पांडव ला सिखात हव ना, हाँ। वही धनुष बाण मोला भी सिखाना हे। आपके चरण में आ हंव। आए हंव। ए दास ला स्वीकार कर ले। गुरु द्रोणाचार्य कहे, मैं केवल, सिर्फ केवल क्षत्रिय ला सिखाहूं। अइसे कहि दिस का। लेकिन अडिग भील जाति के एकलव्य युवक हाँ। कहे, मोर मन में ठान ले हंव गुरुजी, आप ला मैं गुरु मान चुके हंव। हाँ, मन में। आप मोला शिष्य मानहू त नहीं मानहू त, हाँ। मोला फरक नहीं पड़े। मैं आप ला गुरु मान के धनुष बाण चलाए बर सिखाहूं। सीखहूं, हाँ। बीच जंगल में जा करके भील युवक रहे तौन हाँ। गुरु द्रोणाचार्य के मूर्ति स्थापना करके अच्छा। बाण विद्या चलाए बर सीखिस, है ना? हाँ। तो बाण विद्या चलाए बर सीखिस तो अइसे धनुर्धर बनिस कि दुनिया में वो भी नाम हाँ। अमर हो गे। अमर हो गे। एक दिन चलाते, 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 बाण चलात रहे, कुत्ता आ गे ओ डहन ला। हाँ। गुरु द्रोणाचार्य के साथ में कौरव पांडव भी साथ में रहे। हाँ। और गुरु द्रोणाचार्य रहे तो अर्जुन ला बोले, अर्जुन, तोर जइसे धनुर्धर ए संसार में कोई प्राणी नहीं हो सके। नहीं हो सके। जा, मोर आशीर्वाद हे। हाँ। और जब कुत्ता रहे तो दौड़ते दौड़ते जब भील युवक के पास में गिस, हाँ। और जब वो बाण चलात रहे तो डिस्टर्ब करिस, और डिस्टर्ब करिस त का? कुत्ता ल अइसे बाण मारिस, ना कुत्ता मरे नहीं हे, इतना अचूक बाण मारिस। हाँ। केवल कुत्ता के मुंह तक जाके रहि गे। अच्छा। फिर कुत्ता रहे तौन दौड़ते दौड़ते हो। जहां पे गुरु द्रोणाचार्य पांडव रहे, होगा। वहां पे पहुंच गए। हाँ। अर्जुन रहे तौन भील युवक के मुंह ला देखे, कुत्ता के मुंह ला देखिस। हाँ। अरे, संसार में मैं तो ये समझत रहे हंव कि मोर ले बड़े धनुर्धर संसार में कोई नहीं हे। नहीं हे कहत रहेंव। लेकिन ए कोन से धनुर्धर हे, जोन कुत्ता के नुकीले बाण ला ओकर मुंह में डाल दे हे। डाल दे हे। गुरु द्रोणाचार्य कहे, गुरुदेव, हाँ। आज तो मोला एहसास होत हे कि मैं सबसे बड़े तुच्छ धनुर्धर लगथंव। कहे, काबर? ए कुत्ता ला देख, ऐसे कौन से बाण चलाने वाला है कि ये कुत्ता के मुंह तक बाण चलाए हे? चलाए हे। कुत्ता ला गुरु द्रोणाचार्य कहे, जोन भी तोर मुंह में बाण चलाए हे, हाँ। वो चलाने वाला के पास ले चल मोला। मोला ले चल। और कुत्ता रहे तो आगे आगे दौड़े लग गे। हाँ। पीछे पीछे कौरव पांडव गुरु द्रोणाचार्य रहे। हाँ। जब जाए लगिस, जाए लगिस, वहां देखथे ना, तो गुरु द्रोणाचार्य के प्रतिमा बना करके, मूर्ति बना करके हाँ। बाण चलात रहे। कोन? जब गुरु द्रोणाचार्य ला एकलव्य भील युवक हाँ। जब देखे तो अपन बाण ला वहीं पे रख दिस और डंडा शरण प्रणाम करके गुरु ला अभिवादन करिस। कहे, गुरुदेव, हो। धन्य मोर भाग, धन्य मोर किस्मत, किस्मत। कि आज मोर जगह में आहो। हाँ। भाग्यशाली हंव गुरुदेव। देख के धन्य हो गे। होगा। गुरु द्रोणाचार्य रहे तेन कथे, भील युवक, युवक आप कहां से हो, कौन हो? बताथे, गुरुदेव आपके शिष्य हरों, मोर नाम एकलव्य हे। हाँ। आपे मोरे गुरु हरो। कपटी द्रोणाचार्य कहे, मोला जब ते गुरु मान ले हस ना, हाँ। तो तैं मोर शिष्य हो गेस। हो गे। अउ शिष्य के काम हे गुरु के बात मानना। माने के। ए बता एकलव्य, इतना बड़े धनुर्धर ते संसार में कहाथस, लेकिन मोला गुरु दक्षिणा नहीं दे हस। गुरु दक्षिणा आप ला दे ला लगही। लगही। एकलव्य कहे, महाराज, का कहे? आप जो मांगो, मैं दे बर तैयार हूं। तैयार हूं कहे। आपके सामने ये तुच्छ शिष्य खड़े हैं। क्रोध में आकर के गुरु द्रोणाचार्य कहे, एकलव्य, बने सोच ले, समझ ले। मोर बात ल तेह मान जबे, त सही शिष्य बनबे, हाँ। अन्यथा नहीं बन सके। नहीं बन सके। एकलव्य कहे, गुरुदेव, का कहे? यदि आप मोर कोई प्राण ल मांगहू ना, तो ये प्राण ल दे बर तैयार हूं मैं। तैयार हूं कहे। आप बोलो तो सही। तो गुरु द्रोणाचार्य रहे तौन हाँ। कपट भाषा में एकलव्य ल कहे, एकलव्य, हाँ। यदि कोई ते मोला कुछ देना चाहत हस, त तोर दाहिने हाथ के अंगूठा दे दे। ओहो। एकलव्य रहे तौन भील युवक, हाँ। गुरुजी के आदेश मान के, हाँ जी। अपन तीर कमान निकाल के युवक रहे तौन अपन दाहिने हाथ काट के गुरुजी के चरण में समर्पित कर दिया। समर्पित कर दिया। आदरणीय संत समाज, दुनिया में ऐसे कतेक गुरु हे, जेन एक शिष्य हाँ। ओकर पुत्र के समान होथे। होथे। अउ जोन गुरु अपन शिष्य ले पुत्र नहीं मान सकिस, तो कभी गुरु कहलाने ले योग्य नहीं हे। हो। का नाम लेबा? अउ हमर बिसौहा बबा, जेन सतनाम के पुजारी, ग्राम बंजारी के रहइया बाबा जी, ए सतगुरु के चरण में, परमपिता बाबा जी के चरणारविंद में 21 रुपये के भेंट करे गे हे। इकर परिवार ला बाबा जी सुख दे, शांति दे, अन्न धन गौ लक्ष्मी बढ़े, आए हुए कलेश दूर हो जाए। बोल आदि सतनाम की जय हो। ऐसे गुरु भी ए संसार में है। गुरु तो गुरु नहीं रहि गिस भइया। हरे हरे। ए संसार म पापाचार बढ़ गे, बढ़ गे हवे। अनाचार बढ़ गे। बढ़ गे। विधाता परम पिता रहे तो सब ल देखत हे। एला गुरु बना के भेजे ते जाति पाति ऊंच नीच भेदभाव में आगे। आगे। मनखे मनखे में भेदभाव समा गे। समा गे गा। ए गुरु कहलाए के योग्य नहीं है। इंसान 1000 बार अच्छा कर्म करथे, हाँ। यदि एक कर्म ओकर गलत होगे, होगे। एक शब्द कोई चूक गे, तो 1000 जोन अच्छा कर्म करथे ना, वो डूब जथे वो। ये सब ला देख करके आदि पुरुष सतनाम बाबा जी रहे तौन, सतलोकी बाबा रहे तौन गिरधपुरी गांव में आहे। आए। भैया, हाँ। अरे जाति न पूछो साधु की, पूछ लीजिए ज्ञान। जय हो। मोल करो तलवार की, पड़े रहने दो। आज लोग बाग शिक्षित हो गए हैं, हो। पढ़े लिखे हो गए हैं, हो गए हैं। ओकर में विवेक करे के शक्ति है, विश्लेषण करे के शक्ति है, ओकर में क्षमता है। अब वो नहीं रहि गे, जोन तइहा के बात रही। बइहा ले गे। कहे गे तइहा के बात ला बइहा ले गे। बइहा ले गे। हाँ। तभे तो आज हमर सतनामी समाज के द्वारा गुरु के परख करी, गुरु के पहचान करिस। करिस हे। अउ परमपिता के आज आप मन के गालू कोना मा सत्संग होत हे। भैया, हाँ। जा रे, जा रे यशुवना। ये गुरुजी, जय हो, जय हो। ए बाबा। ओहो। जा रे, जा रे यशुवना। जय हो। गुरु के भुवना। ये दे। कहि देबे बाबा ला संदेश। जा रे, जा रे यशुवना, गुरु के भुवना, कहि देबे बाबा ला संदेश। हमर गांव में सत्संगी होवत हे, हमर गांव में सत्संगी होवत हे, कहि देबे बाबा ला संदेश। कहि दे, कहि दे, कहि दे। जा रे, जा रे यशुवना, गुरु के भुवना, कहि देबे बाबा ला संदेश। जा रे, जा रे यशुवना, गुरु के भुवना, कहि देबे बाबा ला संदेश। जय हो। जा रे, जा, जा रे सुवना, गुरु के भुवना, कहि देबे बाबा ला संदेश। सत्य लोक सतगुरु बाबा आवे। सत्य लोक सतगुरु बाबा आए। सत्य लोक सतगुरु बाबा आवे। सत्य लोक सतगुरु बाबा आए। गिरधपुरी ला गुरु घासी बाबा आवे। गिरधपुरी ले गुरु घासी बाबा आए। गिरधपुरी ला गुरु घासी बाबा आवे। गिरधपुरी ले गुरु घासी बाबा आए। कहि देबे बाबा ला संदेश। ए बाबा, कहि देबे। जा रे, जा रे यशुवना, गुरु के भुवना, कहि देबे बाबा ला संदेश। जा रे, जा रे यशुवना, गुरु के भुवना, कहि देबे बाबा ला संदेश। कहि देबे बाबा ला संदेश। बोल आदि पुरुष सतनाम की जय हो। आदरणीय संत समाज, सत्संग काबर होथे? काबर? आदमी यहाँ एक करोड़पति से लेकर हाँ। अरबपति, खरबपति और लास्ट में वो रोडपति, लखपति। है ना? हाँ। यहाँ हर इंसान माया के बाजार में है। हवे, हवे। और माया के बाजार में रह के ऐसे माया के जाल में फंसे हे। हाँ। आदमी धन तो कमा लेथे, हाँ। धन की कमी नहीं है, नहीं है। नौकरी की कमी नहीं है, नहीं है। बेटी बेटा की कमी नहीं है, नहीं है, नहीं है। हर चीज हर इंसान के पास पर्याप्त है, पर्याप्त है। लेकिन आदमी संतोष नहीं है। नहीं है, नहीं है। त तोर पास धन है, दौलत है, गाड़ी है, मोटर है, सब कुछ है, लेकिन कोई इंसान ला संतोष नाम के चीज नहीं है। नहीं है। और संतोष काबर नहीं है? नहीं है। जोन परमात्मा तोला भेजे हे, हाँ। त केवल गाड़ी मोटर, नौकरी चाकरी, दुनियादारी के लिए नहीं भेजे हे। हाँ। सदगुरु कहे गे हे, काय कहे? बेटा, ये संसार में जाबे, 12 घंटे के दिन अउ 12 घंटा के रात होही, हवे। लेकिन मोर नाम ला माया के संसार में रह के एक घड़ी याद हो घड़ी। दो घड़ी। एक घड़ी याद हो घड़ी मोर नाम ला लेबे, अउ जे दिन तैं मोला भुला जबे, वो दिन तोर कोई काम नहीं आने वाला है। त आदमी मद में आके, लोभ में आके, अहंकार में आके, जोन परमात्मा, जोन पिता तोला भेजे हे ना, हाँ गा। उही ला भुला गेस। त भैया, कोई संतोष नहीं रह सके। ओकरे नाम से बुद्धिजीवी प्राणी मन, हाँ। समाज के शिक्षित मन हा, हमर जुन्ना सियान मन हा, हाँ। हमर युवा साथी मन हा, आज एक भालूकोना नहीं, भालूकोना जैसे जैसे कई ठन गांव हे, हाँ। जेन गुरु के भजन ला करात हे। बिन सत्संग न होई विवेका। बिना सत्संग के आदमी कभी ओला विवेक नहीं मिल सके, ज्ञान नहीं मिल सके। नहीं हो सके गा। ज्ञान पाना अलग बात है, विद्या पाना अलग बात है, लेकिन संस्कार पाना मुश्किल है। मुश्किल है। आप अपने बच्चे को विद्या पढ़ाने के लिए विद्यालय भेजते हैं और विद्यालय में वो क ख ग, अनार आम से लेकर के ABCD, XYZ तक जब गुरुजी पढ़ाते हैं, हाँ। लेकिन वहां शिक्षा नहीं पढ़ाया जाता। शिक्षा का मंदिर नहीं बना है। शिक्षा का मंदिर कहाँ है? गुरुओं के पास है, सदगुरुओं के पास है, संत के पास है। हाँ। और संत है तो ये संसार है, संत नहीं रहेगा तो ये संसार नहीं रहेगा। आदरणीय संत समाज, इसलिए मानव समाज के लिए हाँ। सत्संग बनाए गए हैं। हाँ जी। और जब तक सत्संग में आकर के आज ज्ञान रूपी नैया में आप नहीं नहाहू, नहीं नहाहू। जब तक आप मन नहीं तरहू, तब तक ये भवसागर से पार नहीं होने वाला है। भैया, हाँ। तो ज्ञान होना, बुद्धि होना अलग बात है, लेकिन संस्कार बांटना, संस्कार पाना अलग बात है। अलग है। ये जो आप मन के पावन माटी में हमर सतनामी समाज के द्वारा देवता संस्कार बांटे बर दे हे, संस्कार अपन परिवार में लाए बर दे हे। बोली बाबा घासीदास की जय हो। सत्य नाम की जय। ये सत्संग रूपी गंगा हरे। हाँ। और एक गंगा में कोई नहा लिस ना, ओहो, तो दूसरा गंगा में नहाए के आवश्यकता। वो निरमा साबुन लगाए कोई जरूरत नहीं है भैया। हाँ, मोर भाई। हाँ। बोल आदि पुरुष सतनाम की जय। सत्संग के गंगा मा। जय हो, जय हो गुरु जी, जय हो। भैया, हाँ। सत्संग के गंगा मा नहा लेबो संगी रे, तर जाही मोर पापी काया। सतसंग गंगा मा नहा लेबो संगी रे, जय हो। तर जाही मोर पापी चोला। सतसंग गंगा मा नहा लेबो संगी रे, तर जाही तोर पापी चोला। तर जाही मोर पापी चोला भैया, तर जाही मोर पापी काया। ए। तर जाही तोर पापी चोला संगी, तर जाही तोर पापी काया। तर जाही मोर पापी चोला भैया, तर जाही मोर पापी काया। ए। तर जाही तोर पापी चोला संगी, तर जाही तोर पापी काया। भैया, हाँ। सत्संग के गंगा हाँ जी। इही हरे। हाँ। भालू कोन्हा गांव में सत्संग के एक साल में एक बार अमृत रूपी गंगा बहत हे। बहत हे। कतेक आदमी गंगा के महत्व समझते नहीं हे। हाँ, हाँ। है ना? अभी भी आदमी अपन घर दुआर में भुलाय हे, खाना पीना में भुलाय हे। लेकिन जहां पे सत्संग कार्यक्रम होत हे, ओला बिल्कुल साइड कर दे हे। अउ जब तक वो सत्संग के भवसागर में नहीं आही ना, हाँ। जब ओला ज्ञान प्राप्ति नहीं होही, नहीं होही, तो ओकर मोक्ष नहीं हो सके, न ओकर घर सुधर नहीं सके। नहीं सके, नहीं सके। कैसे गोतियार प्रेमलाल भैया? इसलिए हमर प्रेमलाल भैया, श्यामलाल भैया, एमन जुन्ना सियान एमन ह। प्रेम से मैं जब से आत हंव, हाँ। यही सियान मन ला जानत हंव। अब छोटे छोटे लइका मन के साथ भी परिचय होत हे। भैया, हाँ। ये सत्संग के गंगा में जब तक नहीं नहाबो, ये काया के मुक्ति नहीं हो सके। नहीं हो सके। कथे का? का? सत्संग के गंगा मा, सत्संग के गंगा मा नहा लेबो संगी रे, तर जाही मोर पापी चोला। ए! गंगा मा नहा लेबो संगी रे, तर जाही तोर पापी चोला। गंगा मा नहा लेबे संगी रे, तर जाही तोर पापी चोला। गंगा मा नहा लेबे संगी रे, तर जाही तोर पापी काया। जय हो। गंगा मा नहा लेबो संगी रे, तर जाही मोर पापी चोला। सतसंग गंगा मा नहा लेबो संगी रे, तर जाही मोर पापी काया। भैया, नइ जावन गंगा, नइ जावन मथुरा, नइ जावन तीरथ धाम। ए। ए। नहीं जावन तीरथ धाम। गांव में गंगा, गांव में जमुना, गांव में हवय चारों धाम। गांव में गंगा, गांव में यमुना, गांव में तीरथ धाम। भैया, नइ जान गंगा, नइ जान जमुना, नइ जावन चारों धाम। कहाँ जाबो? अरे गांव में गंगा, हाँ। गांव में जमुना, हावे, हावे। अउ गांव में चारों धाम। चारों धाम। तोला तीरथ भरत धाम जाए के आवश्यकता नहीं। नहीं लागे। आज तो तीरथ भरत धाम में केवल का चलत हे? का हे? आदमी 2 दिन, 4 दिन के आज टूर बनात हे। हाँ। वो धाम करे बर नहीं जात हे, टूर में जात हे, टूर में। सगा सैनी रिश्तेदार ल बला के टूर में जात हे। हाँ। अउ जो चीज घर में सेवन नहीं कर पात हे, ओहो। वो बाहिर में जाके सेवन करत हे। करत हे। कोनो कथे हमन जगन्नाथ गे रहेन गा, हाँ। कोनो कथे काशी गे रहेन गा, नाना प्रकार के छत्तीसगढ़ में विधा हे अउ नाना प्रकार के तीरथ बरत धाम हे। हाँ। वो धाम में जाए के बाद तोला ज्ञान मिलने वाला नहीं हे, नहीं हे, नहीं। तोला बुद्धि मिलने वाला नहीं हे। बुद्धि कहाँ मिलही? कहाँ? इही सत्संग रूपी गंगा में मिलही। हाँ जी। मिल जाही भैया प्रेमलाल। बाहर में गए हस तेहा, चार के चरपटी में बैठे हस, उहाँ ज्ञान के कोई बात करने वाला हे? नहीं करने वाला हे। ज्ञान के बात तो केवल सत्संग में हो सकथे, अउ बिन सत्संग न होई विवेका। विवेका। जब तक आदमी हा ये सत्संग में नहीं बैठही ना, ओला ज्ञान बुद्धि विवेक नहीं हो सके। नहीं हो सके। इसलिए कथे का? सत्संग के गंगा मा। जय हो, जय हो गुरु जी, जय हो। भैया, हाँ। यहाँ हमर आयोजक समिति के द्वारा, अच्छा। हमर सतनामी समाज के द्वारा, हमन देखत हन, जब से मैं आत हूँ, हाँ। सबके लिए लइका, सियान, जवान, सबके लिए भोजन के व्यवस्था हे। रथे, रथे। तोला घर में आगी जलाए काम नहीं हे। नहीं। ते सुंदर वहां से आ, अउ भगवान के भजन सुन, गुरु के भजन सुन, ओ दहन सुंदर गरम गरम भोजन बने हे, वो भोजन खा के अउ ये मंच में आप ला आना हे। कई आदमी भोजन करत हे, अपन घर डहन जात हे। का बर? सुते बर? हैं? हाँ। भोजन तो हो गया, वो डहन भजन, वो डहन करबो कहा। हाँ। जबकि भजन कहाँ होना हे? कहाँ? यहाँ होना हे। यहाँ होना भैया। अरे खाना कमाना तो सब जानथे भैया। सब जानथे। बिचारा मन कौड़ी कौड़ी जोड़ के इतने बड़े यज्ञ करवात हे, हाँ। अउ यज्ञ में ते शामिल नहीं होय, तो अपन आप ला का साबित करना चाहत हस, तोला आपे जान हो। हाँ भाई। भैया, हाँ। सत्संग के गंगा मा। अरे, अरे। सत्संग के गंगा मा नहा लेबो संगी रे, तर जाही मोर पापी चोला। सत्संग के गंगा मा नहा लेबो संगी रे, तर जाही मोर पापी। गंगा मा नहा लेबो संगी रे, तर जाही मोर पापी चोला। जय हो। उतर जाही मोर पापी चोला। बोल आदि पुरुष सतनाम की जय हो। आदरणीय संत समाज, हमरे मन जैसे माता मरोतिन, हाँ, पिता महंगू दास रहिस। संत मन, कई मन, विद्वान मन कहे हे। काय कहे हे? अरे जब जब होवय धर्म कर हानि, जय हो। तब तब बाढ़े असुर अधम अज्ञानी। अरे जब जब ये मृत लोक में धर्म के हानि होहे भैया, आदि पुरुष सतनाम बाबा जी रहे तौन कोई न कोई रूप में अवतार लेकर के ये धरती के भार ल उतारथे कहे प्यारे सज्जनों। हरे हरे। भैया, हाँ, जब यहाँ पापाचार बढ़िस, हाँ, अनाचार बढ़िस, बढ़िस हे। भाई भाई मा मार काट होइस। मार काट होवत हे। सतनाम नाम के चीज नहीं रह गिस। हाँ। जीव के बलि होय ल धर लिस, पथरा के पूजा हो गे, पूजा होथे। माँ बाप के सेवा नहीं कर पाइस। तब तो धरती माता याद करथे, कहे पिता, का? तोर बनाए संसार में आज नाना गति होत हे पिता। जय हो। तोर नाम के लेवइया कोई नहीं हे बाबा, तोर नाम के जपइया कोई नहीं हे। कोई नहीं हे। धरती माता रहे तौन मानव प्राणी के, हाँ, विचार अउ कर्म ल देख के आहत हो गे। अउ आहत होइस त पिता ला याद करिस। का? त इही सत्संग ह नहीं हो पाइस, इही सत्संग नहीं कर पाइस। आदमी केवल मोर, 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 मोर करके माया के जाल में फंस गे। पूरा जिंदगी सिरा दिस। अरे तोर कते हरे जानथस? हाँ। मोर, मोर जरूर कथन, लेकिन कते मोर, कते तोर, तिही ल तोला विवेचना करना हे। बस, बस। तोर तो उही हरे। हाँ। जेन ह कर्म करेस ना, तिही तोर संग में जाही। जाही। अउ बाकी बेटी बेटा, नारी, धन दौलत, दुकानी, गाड़ी मोटर बंगला, तोर संग में कभी जाने वाला नहीं। नहीं। अरे कर्म प्रधान विश्व रचि राखा, जो जस करही तस फल चाखा। तीन मुड़ी के ब्रह्मा लिख दे हे। अच्छा। भालू कोन्हा में सत्संग होत, भालू कोन्हा के सत्संग में, हाँ, कोन सबसे ज्यादा पैसा दे हे, कोन ज्यादा धन दे हे, कोन समय दान दे हे, दे हे। इही लिखाही। वो आहे लिखे बर। है ना? हाँ। तो लिखने वाला लिखे हे। इही सत्संग रूपी जब ज्ञान ह रही ना, हाँ। तभे तोर गांव सुधरही, घर सुधरही, मानव समाज सुधरही। सुधरही। अउ इही सत्संग नहीं सकी त पापाचार अनाचार बढ़ गे, भाई अउ भाई में मार काट हो गे। होवत हे। आओ अपन ले गीत ठन सुनाओ। बाबा गुरु घासीदास की जय हो। सत्यनाम की जय। अरे चारों डहर पापी के पाप हे। या, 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 या। जय हो, जय हो, जय हो। कोनो कोनो कथे कि मानव तन सबसे बड़े धर्मात्मा हरे। कथे तो वइसने। है ना? लेकिन मानव तन सबे पाए, लेकिन सबो धर्मात्मा नहीं हो सके। नहीं हो सके। धरती माता रहे तन पुरस पिता ल तभे किहिस भैया। काय किहिस? अरे चारों डहर पापी के पाप हे, जैसे रावण कस बेटा कस राज हे। चारों डहर पापी के पाप हे, जैसे रावण कस बेटा कस राज हे। अइसन दुनिया ल काबर बनाए बाबा। ए बाबा। वही दिन हे, वही रात हे, वही दिन हे, वही रात हे। ए! पापी के पाप हे, जैसे रावण के बेटा के राज हे। ए, चारों डहर पापी के पाप हे, जैसे रावण के बेटा के राज हे। अइसन दुनिया ला काबर बनाए बाबा, काबर बनाए बाबा? वही। वही रात, वही दिन, वही रात। ए, ए। एक मौका। ए। घर ला महल बनाए, अउ गरीब ला झोपड़ी धराए जी। पापी के घर ला महल बनाए, गरीब ला झोपड़ी धराए। पापी के घर ला महल बनाए, अउ गरीब ला झोपड़ी धराए जी। पापी के घर ला महल बनाए, गरीब ला झोपड़ी धराए। ये पढ़े बर तैं पलंग सुपेती, अउ गरीब ला गथरी ओढ़ाए जी। पढ़े बर तैं पलंग सुपेती, गरीब ला गथरी ओढ़ाए। ये पढ़े बर तैं पलंग सुपेती, अउ गरीब ला गथरी ओढ़ाए जी। ये पढ़े बर तैं पलंग सुपेती, गरीब ला गथरी ओढ़ाए। अइसन दुनिया ला काबर बनाए बाबा। ये बाबा। वही दिन हे, वही रात हे। बाबा, तोर नाम ल ले बर, हाँ, इंसान के पास मा एक घड़ी, आधो घड़ी भी नहीं हे बाबा। नहीं हे, नहीं हे। माया के संसार में आके तोर नाम ला भुला गे। भुला गे हे। कथे का? का? अरे चारों डहर पापी के पाप हे, जइसे रावण कस बेटा कस राज हे। चारों डहर पापी के पाप हे, जइसे रावण कस बेटा कस राज। अइसन दुनिया ला काबर बनाए बाबा। ए बाबा। वही दिन हे, वही रात हे, वही दिन हे, वही रात हे। वही दिन, वही रात, वही दिन, वही रात। एक हाथ गमछा ल तन पे लगा के, अउ दिन भर नौकरी बजाए ये। एक हाथ गमछा ल तन में लगा के, दिन भर नौकरी बजाए। एक हाथ गमछा ल तन पे लगा के, अउ दिन भर नौकरी बजाए ये। एक हाथ गमछा ल तन में लगा के, दिन भर नौकरी बजाए। ए माछी बरोबर लहू के चुसैया, अउ तान के अरई लगाए ये। माछी बरोबर लहू के चुसैया, तान के अरई लगाए। ए माछी बरोबर लहू के चुसैया, अउ तान के अरई लगाए ये। माछी बरोबर लहू के चुसैया, तान बर अरई लगाए। अइसन दुनिया ल काबर बनाए बाबा। काबर बनाए बाबा? वही दिन हे, वही रात हे। ए बाबा। ओए। अरे चारों डहर पापी के पाप हे, जइसे रावण कस बेटा कस राज हे। चारों डहर पापी के पाप हे, जइसे रावण कस बेटा कस राज। अइसन दुनिया ल काबर बनाए बाबा। ए बाबा। वही दिन हे, वही रात हे, वही दिन हे, वही रात हे। वही दिन, वही रात, वही दिन, वही रात। बोले आदि सतनाम की जय हो। हाँ। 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 सम्माननीय बड़े भैया अर्जुन खूंटे, सम्माननीय बड़े भैया अर्जुन खूंटे, ग्राम मोहंदी से। भैया जी, ए भालू कोन्हा के सत्संग कार्यक्रम मा अमृत रूपी कथा सुने बर, ए समाज के दर्शन करे बर आहे। सतनाम भक्त आदरणीय अर्जुन खूंटे ला बाबा जी रहे तौन सुख दे, शांति दे, अन्न धन ग लक्ष्मी दे। 101 रुपया के भेंट ए हमर सत्संग कार्यक्रम ला दे हे। बाबा जी सुंदर ओला अन्न धन ग लक्ष्मी बढ़े, आए हुए कलेश दूर हो जाए। बोलिए आदि सतनाम की जय। जय हो। बोल उसके जीवन भक्ति की जय हो। और बहन जी श्रीमती कल्याणी देवी एवं दसरू राम भतपहरी, ए भतपहरी परिवार की ओर से, कल्याणी बहिनी के ओर से 101 रुपया के भेंट करे गए हे। बाबा जी कर जीवन ल धन्य रखे, अन्न धन ग लक्ष्मी बढ़े, आए हुए कलेश दूर हो जाए। बोल आदि सतनाम की जय हो। ए बहिनी हमर अपन घर मा सुंदर एक बार बुला करके, क्या बात है। आओ साहेब सतनाम, हमर चौका मंगल भजन कराए रहिस। कोटि कोटि साधुवाद। बाबा जी ओला ज्ञान दे, बुद्धि दे, सद्बुद्धि दे। बोल आदि सतनाम की जय हो। कीरतपुर धाम की जय। और सम्माननीय बड़े भैया सतपाल सिंह, हाँ। देशलहरा, हमर गोतियार सतपाल सिंह देशलहरा, ग्राम धमतरी, जिला धमतरी के रहइया, बाबा जी के चरणारविंद म 51 रुपया के भेंट हे। बाबा जी सुंदर एमन ल ज्ञान दे, बुद्धि दे, सद्बुद्धि दे, अन्न धन ग लक्ष्मी बढ़े, आए हुए कलेश दूर हो जावे। बोलिए बाबू घासीदास की जय हो। और सम्माननीय मोर भाई बहू घरे नाम हे पूर्णिमा घितलहरे, डाली भारती, रितिका भारती और राज भारती, ये समस्त ग्राम जौंदा नया पारा के रहइया बाबा जी के चरणारविंद म 51 रुपया के भेंट हे। बाबा जी कर मन के हर मनोकामना पूर्ण करे, अन्न धन ग लक्ष्मी बढ़े, आए हुए कलेश दूर हो जाए। और अनोखा साहू, क्या बात है साहू जी, आपके नाम भी अनोखा है, आपके काम भी अनोखा है। बड़े भैया अनोखा साहू की ओर से बाबा जी के चरणारविंद म अमृत रूपी कथा में 101 रुपया के भेंट करे गए हे। बाबा जी ओकर हर मनोकामना पूर्ण करे, अन्न धन ग लक्ष्मी बढ़े। और हमर एक कार्यक्रम के आयोजक जोन शुरू से हमन ला अच्छा जानथे पहचानथे, हाँ। हमर साला के साला ए हे, हमर साला के ओकर मितान हरे, हमरो साला हे। 20 रुपया दे कांसी भाई, कांसी भाई टोंडे, बाबा जी के भक्त हरे अउ आयोजक समिति के सदस्य हरे। बाबा जी ओकर हर मनोकामना ला पूर्ण करे, अन्न धन ग लक्ष्मी बढ़े, आए हुए कलेश दूर हो जाए। बोलिए बाबू घासीदास की जय हो। सत्य नाम की जय। और सम्माननीय, एती आओ जी, एती आओ, एती आओ। अरुण साहू, बड़े भैया अरुण साहू एवं भोज यादव, ये भैया मन सिवनी कला के रहइया ठेकादार हरे। बाबा जी के अमृत रूपी कथा में 101 रुपया के भेंट करे गे हे। बाबा जी, ये साहू परिवार ला, यादव परिवार ला सुख दे, संपत्ति दे, अन्न धन गा लक्ष्मी बढ़े, आए हुए के नेत्र हो जाए। बोल आदि सतनाम की जय हो। सत्य नाम की जय हो। गिरौदपुरी धाम की जय। क्या बात है। वाह, वाह। बता दे। हाँ, बरसी वाला, ए मेछा वाला होती तोर मुंह कर। ए मेछा वाला, बरसी वाला, पुनका राम जोशी, बहुत दिलदार आदमी। अपन घर में लेकर के मोर कार्यक्रम चौका मंगल करा रहिस हे भी सियान हा। ए बरसी वाला भैया ला सुंदर ज्ञान दे, बुद्धि दे, सद्बुद्धि दे, अन्न धन गा लक्ष्मी बढ़े, आए हुए के दलिद्र हो जाए। बोले बाबा की दास की जय हो। बोलिए आदि सतनाम की जय। हाँ, सम्मान्य हीरा राम जोशी, ग्राम मेड़क्का वाले की ओर से बाबा जी के चरणारविंद मा 51 रुपया के भेंट हे। बाबा जी कर मन के हर मनोकामना पूर्ण करे, अन्न धन गा लक्ष्मी बढ़े, आए हुए के दलिद्र हो जाए। बोले बाबा घासीदास की जय हो। अरे आवत होही, आवत होही, अउ मोर गुरु बाबा ह आवत होही। ए! आवत होही, आवत होही, मोर गुरु बाबा ह आवत होही। ए आवत होही, आवत होही, अउ मोर गुरु बाबा ह आवत होही। आवत होही, आवत होही, मोर गुरु बाबा ह आवत होही। सोने के दिवना कपूरे के बाती मैं धर के आहूँ ना। ए बाबा, सोने के दिवना कपूरे के बाती मैं धर के आहूँ ना। बाबा तोर मंदिर म तोर महल म ए गुरु बाबा मोर। गुरु तोर मंदिर म तोर महल म ए गुरु बाबा मोर। जय हो। सोने के दिवना कपूरे के बाती मैं धर के आहूँ ना। तोर महल हे गुरु बाबा मोर। ओए, तोर मंदिर मा, तोर दुआर मा, हे मोरे बाबा मोर। ए। तोर महल मा, तोर दुआर, हे गुरु बाबा मोर। पाँवे में ओकर खड़ाऊ हवे, अउ हमरो बाबा जी चिन्हाऊ ये। पाँवे में ओकर खड़ाऊ हवे, हमरो गुरु हा चिन्हाऊ हवे। ए, पाँवे में ओकर खड़ाऊ हवे, अउ हमरो बाबा जी चिन्हाऊ हवे। पाँवे में ओकर खड़ाऊ हवे, हमरो बाबा हा चिन्हाऊ हवे। ए, हमरो गुरु जी चिन्हाऊ हवे, अउ हमरो बाबा जी चिन्हाऊ हवे। हमरो गुरु हा चिन्हाऊ हवे, हमरो हमरो बाबा हा चिन्हाऊ हावे। ए, हमरो गुरु जी चिन्हाऊ हावे, अउ हमरो बाबा जी चिन्हाऊ हावे। ए, हमरो गुरु हा चिन्हाऊ हावे, हमरो बाबा हा चिन्हाऊ हावे। ए, सोन के दिवना कपूर के बाती में धर के आहों ना। ए बाबा। सोन के दिवना कपूर के बाती में धर के आहों ना। बाबा तोर मंदिर मा, तोर महल मा, ए गुरु बाबा मोर। तोर मंदिर मा, तोर महल मा, ए गुरु बाबा मोर। बाबा। धर के आहूं ना। सोने के थारी में कपूर के बाती मैं धर के आहूं। बाबा तोर मंदिर मा, बाबा मोर। बाबा तोर मंदिर मा, तोर महल मा, ए गुरु बाबा मोर। बाबा तोर मंदिर में, तोर महल मा, गुरु बाबा मोर। बाबा तोर मंदिर में, तोर महल मा, ए गुरु बाबा मोर। बाबा तोर मंदिर मा, तोर महल मा, ए गुरु बाबा मोर। बोल आदि पुरुष सतनाम की जय हो। लइका मन के नचई ल देख के मैं खुद खुश हो गेंव भाई, बहुत अच्छा नाचत हव जी, है ना? चलो दूसरा गाना, टाइटल बदल देथंव। बोलिए बाबा घासीदास की जय हो। सतनाम की जय हो। कीरतपुर धाम की जय हो। अगम महिमा वाले बाबा हो, महिमा वाले बाबा। या, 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 या। ए गुरु मंच हरे, ए लइका मन नाचत जरूर हे, लेकिन जेला नाचना हे अपन जगह में भी नाच सकथे। हौ। अउ जेन गुरु मंच में नाचही ना, ओला जीवन में नाचे के आवश्यकता नहीं है। यहाँ लाज भी नहीं करना है। आदमी भांगड़ा नाच तो नाचथे, लेकिन जो गुरु मंच में नाचथे, वही तो सही आदमी है। कथे का? का? अगम महिमा वाले बाबा हो, महिमा वाले बाबा। अगम महिमा वाले बाबा हो, महिमा वाले बाबा। ये गिरौदपुरी के निवासी ए, महंगू के बेटा घासी ए। गिरौदपुरी के निवासी ए, महंगू के बेटा घासी ए। तेकर महिमा हे अपरंपार, महिमा वाले बाबा। या, या, या। अगम महिमा वाले बाबा हो, महिमा वाले बाबा। अगम महिमा वाले बाबा हो, महिमा वाले बाबा। जय जय गुरुदेव। जय हो। महिमा वाले बाबा हो, महिमा वाले बाबा। बाबा महिमा वाले बाबा हो, महिमा वाले बाबा। पहिली ये महिमा बताए हवे। कैसे महिमा बताए हवे? ये पहिली ये महिमा बताए हवे। कैसे महिमा बताए हवे? मिर्चा के बारी ले भांटा मंगाए हवे। बारी ले भांटा मंगाए हवे। मिर्चा के बारी ले भांटा मंगाए हवे। बारी ले भांटा मंगाए हवे। एकर महिमा हे अपरंपार, महिमा वाले बाबा। ए बाबा। अगम महिमा वाले बाबा हो, महिमा वाले बाबा। अगम महिमा वाले बाबा हो, महिमा वाले बाबा। महिमा बताए हवे। दूसर महिमा बताए हवे। ये दूसर महिमा बताए हवे। दूसर महिमा बताए हवे। मरे बछिया ल बाबा जिलाए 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 हवे। जेकर महिमा हे अपरंपार, महिमा वाले बाबा। अगा महिमा वाले बाबा हो, महिमा वाले बाबा। अगा महिमा वाले बाबा हो, महिमा वाले बाबा। बाबा महिमा वाले बाबा हो, महिमा वाले बाबा। बाबा महिमा वाले बाबा हो, महिमा वाले बाबा। तीसर महिमा बताए हवे। तीसर महिमा बताए हवे। ये तीसर महिमा बताए हवे। तीसर महिमा बताए हवे। ये बुधारू के लाश जिलाए हवे। बुधारू के लाश जिलाए हवे। ये बुधारू के लाश जिलाए हवे। बुधारू के लाश जिलाए हवे। जेकर महिमा हे अपरंपार, महिमा वाले बाबा। अगा महिमा वाले बाबा हो, महिमा वाले बाबा। अगा महिमा वाले बाबा हो, महिमा वाले बाबा। ए बाबा। बाबा महिमा वाले बाबा हो, महिमा वाले बाबा। अगा महिमा वाले बाबा हो, महिमा वाले बाबा। बोलिए आदि पुरुषोत्तम की जय हो। हाँ, सम्माननीय बाल ब्रह्मचारी उड़ीसा वाले बाबा जी, बाल ब्रह्मचारी उड़ीसा वाले बाबा जी की ओर से बाबा जी के चरणारविंद मा 101 रुपया के भेंट करे गे हे। जय हो। ए बाबा जी ला सुंदर ज्ञान दे, बुद्धि दे, अन्न धन गौ लक्ष्मी बढ़े, आए हुए कलेश दूर हो जाए। बोलिए आदि सतनाम की जय। और सम्माननीय रूमलाल कोहरलाल, रूमलाल कोहरलाल यादव, यादव परिवार की ओर से बाबा जी के चरणारविंद मा 51 रुपया के भेंट करे गे हे। बाबा जी यादव परिवार ला सुख दे, शांति दे, अन्न धन गौ लक्ष्मी बढ़े, आए हुए कलेश दूर हो जाए। बोलिए बाबा घासीदास की जय हो। सत्य नाम की जय। आदरणीय संत समाज, बाबा जी के बानी, बाबा जी के गोठ, बाबा जी के पंथी गीत हम सबला सुहाथे। सबला। कथे का? का? मोला निक लागे का गा। ए बाबा। हव गा, हव गा। अरे, मोला निक लागे का गा, सादा सादा झंडा ह तोर। मोला निक लागे का गा, सादा सादा झंडा ह तोर। मोला निक लागे का गा, सादा सादा झंडा ह तोर। मोला निक लागे बाबा, सादा सादा झंडा ह तोर। मोला निक लागे बाबा, सादा सादा झंडा ह तोर। मोला निक लागे साहेब, सादा सादा चौरा ह तोर। मोला निक लागे बाबा, सादा सादा झंडा ह तोर। मोला निक लागे बाबा, सादा सादा चौरा ह तोर। सादा सादा झंडा ह तोर, सादा सादा चौरा ह तोर। सादा झंडा ह तोर, सादा सादा चौरा ह तोर। सादा सादा झंडा ह तोर, सादा सादा चौरा ह तोर। सादा सादा झंडा ह तोर, सादा सादा चौरा ह तोर। ए, मोला निक लागे बाबा, सादा सादा झंडा ह तोर। मोला निक लागे साहेब, सादा सादा चौरा ह तोर। जय हो, जय हो। ए हे। डारा रे डारा। जय हो, जय हो, जय हो। जामुन डारा गा। तैं आ जाबे मोर गुरु बाबा। आजा बाबा, आजा। सतनामी पारा। जय हो। ए बाबा। ओए। मोला निक लागे का गा सादा सादा झंडा ह तो। मोला निक लागे साहेब सादा सादा चौरा ह तो। सादा सादा झंडा ह तो। मोला जय हो। निक लागे बाबा सादा सादा चौरा ह तो। सादा सादा झंडा ह तो, सादा सादा चौरा ह तो। सादा सादा झंडा ह तो, सादा सादा चौरा ह तो। सादा सादा झंडा ह तो, सादा सादा चौरा ह तो। सादा सादा झंडा ह तो, सादा सादा चौरा ह तो। ए, मोला निक लागे बाबा, सादा सादा झंडा ह तो। मोला निक लागे साहेब, सादा सादा चौरा ह तो। माता तोरी अमरौतिन बाबा। जय हो बाबा, जय हो। पिता महंगू दास हे, गिरधपुरी मा ए गुरु बाबा। ए बाबा। अउ जनम लेके आए हे। छत्तीसगढ़ के गिरौदपुरी गांव मा संत शिरोमणि बाबा घासीदास जी जनम लेके आए हे। एक संत जनम लेके आए हे तो दुनिया में सतनाम के प्रचार हे। हो। धन्य वो माता, धन्य वो पिता, धन्य वो गिरौदपुरी गांव, गांव। जहां पर ऐसे संत जनम लेके आए हे। आए हे। ए बाबा। ओए। मोला निक लागे का गा सादा सादा झंडा ह तो। मोला निक लागे साहेब सादा सादा चौरा ह तो। मोला निक लागे सादा सादा चौरा ह तो। सादा सादा झंडा ह तो। सादा सादा चौरा ह तो। ए, मोला निक लागे बाबा सादा सादा झंडा ह तो। मोला निक लागे साहेब सादा सादा चौरा ह तो। मोला निक लागे बाबा सादा सादा झंडा ह तो। मोला निक लागे साहेब सादा सादा चौरा ह तो। हाँ, सम्मान्य सरिता पटेल, सरिता पटेल चरमुड़िया, बाबा जी के चरणामृत में 10 रुपये के भेंट हे। बाबा जी ओला सुख दे, संपत्ति दे, अन धन के लक्ष्मी बढ़े, आए हुए क्लेश दूर हो जाए। और सम्मान्य स्वर्गीय अजीत जोगी रामाधार साहू के द्वारा, सॉरी, रामाधार के द्वारा ओकर आत्मा शांति के लिए रामाधार भाई के द्वारा 51 रुपया के भेंट हे। मैं तो हमरे गांव के रामाधार होही कथों गुरुजी। हमर गांव के रामाधार नहीं, जगह जगह रामाधार हो गए हे। आओ, राम के धार। और ये रामाधार भैया भक्त, बाबा जी के भक्त हरे। आओ। 51 रुपया के भेंट दे हे। हाँ। रामाधार भैया ला सुंदर ज्ञान दे, बुद्धि दे, सद्बुद्धि दे, अन धन के लक्ष्मी बढ़े, आए हुए क्लेश दूर हो जाए। बोलिए आदि पुरुष सतनाम की जय हो। भैया, अउ का कहाथे? काय कहाथे? तोला भजत हंव बाबा। जय हो, जय हो, जय हो। ए बाबा। ओए। तोला भजत हवं बाबा, सत्य नाम ज्ञान के देवइया ला। तोला भजत हवं बाबा, सत्य नाम ज्ञान के देवइया ला। अरे ताली तो बजाना दाई हो, खाना खा के हो ना। सत्य नाम ज्ञान के देवइया ला, तोला भजत हवं बाबा, सत्य नाम ज्ञान के देवइया ला। तोला भजत हवं बाबा, सत्य नाम ज्ञान के देवइया ला। तोला भजत हवं पिता, सत्य नाम ज्ञान के देवइया ला। तोला भजत हवं बाबा, सत्य नाम ज्ञान के देवइया ला। तोला भजत हवं पिता, सत्य नाम ज्ञान के देवइया ला। ये सत्य नाम ज्ञान के देवइया ला, बाबा सत्य नाम ज्ञान के देवइया ला। सत्य नाम ज्ञान के देवइया ला, बाबा सत्य नाम ज्ञान के देवइया ला। नी सत्य नाम ज्ञान के देवइया ला, बाबा सत्य नाम ज्ञान के देवइया ला। हाँ, सत्य नाम ज्ञान के देवइया ला, बाबा सत्य नाम ज्ञान के देवइया ला। तोला भजत हवं बाबा, सत्य नाम ज्ञान के देवइया ला। तोला भजत हवं पिता, सत्य नाम ज्ञान के देवइया ला। जय हो। जय हो। तोला भजत हवं बाबा, सत्य नाम ज्ञान के देवइया ला। तोला भजत हवं पिता, सत्य नाम ज्ञान के देवइया ला। पहिली मैं भजत हवं गुरु घासीदास ला, बाबा घासीदास ला। पहिली मैं भजत हवं गुरु घासीदास ला, बाबा घासीदास ला। ए, पहिली मैं भजत हवं गुरु घासीदास ला, बाबा घासीदास ला। पहिली मैं भजत हवं गुरु घासीदास ला, बाबा घासीदास। ए गुरु घासीदास ला हो बाबा घासीदास ला, बाबा घासीदास ला। तेकर नाम लिख, एकर मन के नाम लिख। बाबा घासीदास ला, बाबा घासीदास ला। ए गुरु घासीदास ला हो बाबा घासीदास ला, बाबा घासीदास ला। हाँ, गुरु घासीदास ला, बाबा घासीदास ला, बाबा घासीदास। ए गुरु घासीदास ला हो बाबा घासीदास ला। गुरु घासीदास ला, बाबा घासीदास ला। गुरु घासीदास ला हो बाबा घासीदास ला। गुरु घासीदास ला, बाबा घासीदास। तोला भजत हवं बाबा, सत्य नाम ज्ञान के देवइया ला। तोला भजत हवं बाबा, सत्य नाम ज्ञान के देवइया। ए बाबा। ए, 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 ए। जय हो। बोल आदि सतनाम की जय हो। हाँ, सम्माननीय पुंका जोशी, विवेक जोशी और डिगेश जोशी बनरसी के रहइया, ए संत मन के ओर से बाबा जी के चरणारविंद म 51 रुपया के भेंट हे। बाबा जी ओकर हर मनोकामना पूर्ण करे, अन्न धन गौ लक्ष्मी बढ़े, आए हुए कलेश दूर हो जाए। और सम्माननीय पवन सोनवानी, पवन सोनवानी के ओर से बाबा जी के चरणारविंद म 20 रुपया के भेंट करे गे हे। बाबा जी सुंदर सोनवानी परिवार ल ज्ञान दे, बुद्धि दे, सद्बुद्धि दे, अन्न धन गौ लक्ष्मी बढ़े, आए हुए कलेश दूर हो जाए। बोल बाबा घासी। जय हो। और सम्माननीय बड़े भैया एक कोसरे परिवार से मनीषा बघेल और पूनम कोसरे, कविता जोशी, खिलेश्वरी लहरे, तो बघेल परिवार, कोसरे परिवार, जोशी परिवार और लहरे परिवार की ओर से बाबा जी के चरणारविंद में 40 रुपए के भेंट हे। बाबा जी एकर मन के हर मनोकामना पूर्ण करे, अन्न धन लक्ष्मी बढ़े, आए हुए कलेश दूर हो जाए। बोलिए बाबू घासीदास की जय। जय। हाँ, सम्मान्य बनरसी के रहइया, नारी के रहइया, तामा जोशी का, रामा जोशी और पुनका जोशी, ये दुनों हमर सियनहा मन के ओर से, जोशी परिवार के ओर से बाबा जी के चरणारविंद में 101 रुपया के भेंट करे गए हे। और बाबा जी, ये जोशी परिवार ला सुंदर ज्ञान दे, बुद्धि दे, सद्बुद्धि दे, अन्न धन गौ लक्ष्मी बढ़े, आए हुए कलेश दूर हो जाए। बोलिए बाबू घासीदास की जय हो। सत्य नाम की जय हो। गिरौदपुरी धाम की जय हो। अउ का कहाथे भैया? काय कहाथे? बोलिए आदि सतनाम की। Hello, hello. ए लइका मन कहाथे, का कहाथे? काय कहाथे? बाबा। हाँ। मनखे का चिन्हा हे जा। अइसे। मनखे का चिन्हा हे जा, सब उतरे ने के घाट। तैं हा छुआछूत म जिनगी ला बिता डारे रे पापी कालू महाराज। तैं हा जाति पाति भेदभाव बना दिए रे पापी कालू। मनखे का चिन्हा हे जा, सबो उतरे ने के घाट। मनखे का चिन्हा हे जा, सबो उतरे ने के घाट। तैं हा छुआछूत म जिनगी ला बिता डारे रे पापी कालू महाराज। तैं हा जाति पाति भेदभाव बना दिए रे पापी कालू महाराज। जय हो। जाति पंछी म जरूर, तोता मैना अउ मयूर। जाति पंछी म जरूर, कौआ गिधवा अउ गरुड़। जाति पंछी म जरूर, कौआ गिधवा अउ गरुड़। जाति पंछी म जरूर, कौआ गिधवा अउ मयूर। जाति पंछी म जरूर, सलहई कोकड़ा अउ पितोर। जाति पंछी म जरूर, कौआ सलहई अउ गरुड़। भैया, हाँ। जाति, लेकिन जाति कहाँ बताय हे? नहीं बताय हे। एमन एके रुख म सुनता ल मढ़ा डारे रे पापी कालू महाराज। तैं हा जाति पाति भेदभाव बना दिए रे पापी। मनखे का चिन्हा हे जा, सबो उतरे ने के घाट। मनखे का चिन्हा हे जा, सबो उतरे ने के घाट। तैं हा छुआछूत म जिनगी ला बिता डारे रे पापी कालू महाराज। तैं हा जाति पाति भेदभाव बना दिए रे पापी कालू महाराज। जय हो। जाति जानवर म जरूर, म जरूर। जाति जानवर म जरूर, शेर भालू अउ लंगूर। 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 जाति जानवर म जरूर, बइला भैंसा अउ कुकुर। जाति जानवर म जरूर, शेर भालू अउ लंगूर। जाति जानवर म जरूर, हाथी घोड़ा अउ लंगूर। जाति जानवर म जरूर, हाथी घोड़ा अउ लंगूर। जाति बताए, लेकिन कहाँ हे? कहाँ हे? जाति जानवर म जरूर। जरूर हे। शेर भालू अउ लंगूर। लंगूर हे। जाति जानवर म जरूर। हाँ। बइला भैंसा अउ कुकुर। कुकुर। जाति जानवर म जरूर। हाँ। हाथी घोड़ा अउ लंगूर। लंगूर। एमन का करे हे? का करे हे? ये मन जंगल म राज चला डारे रे पापी मनु महाराज। तैं हा जातिवादी भेदभाव बना दिए रे पापी मनु महाराज। मनखे का चिन्हा हे जात, सबो उतरे एक, मनखे का चिन्हा हे जात, सबो उतरे एक घाट। तैं हा छुआछूत म जिनगी ला बिता डारे रे पापी मनु महाराज। तैं हा जातिवादी भेदभाव बना दिए रे पापी मनु महाराज। जय हो। जाति भेद ला बना डारे रे पापी मनु महाराज। तैं हा छुआछूत म जिनगी ला बिता डारे रे पापी मनु महाराज। जाति अन्न म जरूर, तिंवरा राहेर अउ मसूर। तिंवरा अउ जरूर। जाति अन्न म जरूर, तिंवरा राहेर अउ मसूर। जाति अन्न म जरूर, धान गेहूं अउ मसूर। एमन जीव जंतु के लहर ला मिटा डारे रे पापी मनु महाराज। तैं हा जातिवादी भेदभाव बना डारे रे पापी मनु महाराज। मनखे का चिन्हा हे जात, सबो उतरे एक घाट। मनखे का चिन्हा हे जात, सबो उतरे एक घाट। तैं हा छुआछूत म जिनगी ला बिता डारे रे पापी मनु महाराज। तैं हा जातिवादी भेदभाव बना दिए रे पापी मनु महाराज। जय हो। जिनगी ला बिता डारे रे पापी मनु महाराज। तैं हा छुआछूत म जिनगी ला बिता डारे रे पापी। बोल आदि सतनाम की। जय हो। हाँ, सम्माननीय बड़े भैया परम सोनवानी, परम सोनवानी की ओर से बाबा जी के चरणारविंद में 30 रुपए के भेंट करे गे हे। ए सोनवानी परिवार ला बाबा जी सुख दे, संपत्ति दे, अन्न धन गौ लक्ष्मी बढ़े, आए हुए कलेश दूर हो जाए। बोलिए बाबू घासीदास की जय। जय हो। और नवरंगे परिवार से वर्षा नवरंगे, विधाता नवरंगे, सॉरी, विधिता नवरंगे और ख्याति बंजारे और विश्व बंजारे और तामेश्वर रात्रे, ये समस्त नवरंगे बंजारे रात्रे परिवार की ओर से बाबा जी के चरणारविंद मा 30 रुपया के भेंट हे। बाबा जी, एमन ला सुंदर सद्बुद्धि दे, अन्न धन गौ लक्ष्मी बढ़े, आए हुए कलेश दूर हो जाए। बोलिए बाबू घासीदास की जय। जय हो। और सम्माननीय बड़े भैया इंदर आडिल, इंदर आडिल ग्राम सिवनी कला से बाबा जी के चरणारविंद में बड़े भैया के द्वारा 51 रुपये के भेंट हे। बाबा जी, ये आडिल परिवार ला सुख दे, संपत्ति दे, अन्न धन गौ लक्ष्मी बढ़े, आए हुए कलेश दूर हो जाए। बोलिए बाबू घासीदास की जय। जय हो। और सम्माननीय हमारे बंजारे साहब, डीआर बंजारे और बीएक्स बंजारे, डीआर बंजारे, बीएक्स बंजारे, कुमार महिलांग, समस्त बंजारे और महिलांग परिवार की ओर से बाबा जी के चरणारविंद मा 201 रुपया के भेंट करे गे हे। बंजारे परिवार, महिलांग परिवार ला बाबा जी सुंदर ज्ञान दे, बुद्धि दे, सद्बुद्धि दे, अन्न धन गौ लक्ष्मी बढ़े, आए हुए कलेश दूर हो जाए। बोले बाबू घासीदास की जय। सत्यनाम की जय। भैया। हाँ। बोलिए बाबा घासीदास की जय। सत्यनाम की जय। धोखाधड़ी में जेकर नाम कुछ छूट जाही, तो आप मन बेशक आके मोला याद दिलाहू। किसी के नाम नहीं छूटना चाहिए दानदाता के। हाँ। बोलिए बाबा घासीदास की जय हो। सत्यनाम की जय हो। गिरौदपुरी धाम की जय। सतनामी समाज के राजा। जय हो, जय हो, जय हो, जय हो बाबा। बोलिए आदि पुरुष सतनाम की जय। गिरौदपुरी धाम की जय। आसन वाले बाबा की जय। सिंहासन वाले बाबा की जय। जोड़ा जैतखाम वाले संत शिरोमणि प्रातः स्मरणीय बाबा गुरु घासीदास की जय। बोले आदि पुरुष सतनाम की जय। आदरणीय संत समाज, हेलो चेक, थोड़ा कम कर दे। मैं ह जान डरेंव गा परदेसी, भैया, बाबा जी के महिमा महान हे। महान हे। है ना? हाँ। ओकर महिमा के आज तक कोनो नहीं पार पाए। कथे का? का? Hello check. मैं ह जान डरेंव गा परदेसी। जय हो। कतेक गुन हावय तोरे हाथ मा। मैं तो जान डरेंव गा परदेसी, कतेक गुन हावय तोरे हाथ मा। मैं ह जान डरेंव गा परदेसी, कतेक गुन हावय तोरे हाथ मा। मैं तो जान डरेंव गा परदेसी, कतेक गुन हावय तोरे हाथ। तोर छुए ले निर्मल होगे बिगड़े तरिया के पानी। तोर छुए ले निर्मल होगे बिगड़े तरिया के पानी। सुंदर सुहावय बाबा हमला तोर कहानी। मैं तो जान डरेंव, मैं तो जान डरेंव गा परदेसी, कतेक गुन हावय तोरे हाथ मा। मैं तो जान डरेंव गा परदेसी, कतेक गुन हावय तोरे हाथ मा। कते गुण हवय। कोढ़ी असन गलत रिहिस बने करे तन ला, बने करे तन ला। कोढ़ी असन गलत रिहिस बने करे तन ला, बने करे तन ला। ये चेला तोर बना ले बाबा, रही जाहूँ संग मा, रही जाहूँ संग मा। ये चेला तोर बना ले बाबा, रही जाहूँ संग मा, रही जाहूँ संग मा। चेला तोर बना ले बाबा, रही जाहूँ संग मा, रही जाहूँ संग मा। जेती जाबे बाबा संग मा तोर मैं ह जाहूँ। जेती जाबे बाबा संग मा तोर मैं ह जाहूँ। जिनगी ला सफल बनाहूँ। बना बाबा। मैं तो जान डरेंव गा परदेसी, कते गुण हवय तोरे हाथ। मैं तो जान डरेंव गा परदेसी, कते गुण हवय तोरे हाथ। ए तोर छुए ले निर्मल होगे बिगड़े तरिया पानी। तोर छुए ले निर्मल होगे बिगड़े तरिया पानी। सुंदर सुहावय बाबा हमला तोर कहानी, मैं तो जान डरेंव, मैं तो जान डरेंव गा परदेसी, कते गुण हवय तोरे हाथ। मैं तो जान डरेंव गा परदेसी, कते गुण हवय तोरे हाथ मा। बोल आदि पुरुषोत्तम की जय हो। हाँ, सम्माननीय डिम्पल लहरे, सुनीता मार्कंडे, श्रद्धा मार्कंडे, सूर्या मार्कंडे और नभ्या लहरे, ए समस्त लहरे मार्कंडे परिवार की ओर से बाबा जी के चरणारविंद मा 101 रुपया के भेंट करे गए हे। बाबा जी, ए लहरे परिवार, मार्कंडे परिवार ला सुख दे, शांति दे, अन्न धन गौ लक्ष्मी बढ़े, आए हुए कलेश दूर हो जाए। बोले बाबू घासीदास की जय। जय हो। और बड़े भैया पवन सोनवानी, इही भालूकोना के रहइया, जेकर ओर से बाबा जी के चरणारविंद मा 50 रुपये के भेंट करे गए हे। बाबा जी सुंदर एमन ला ज्ञान दे, बुद्धि दे, सद्बुद्धि दे, अन्न धन गौ लक्ष्मी बढ़े, आए हुए कलेश दूर हो जाए। बोलिए बाबू घासीदास की जय। जय हो। और सम्माननीय मिथिलेश चेलक, ग्राम कुटेना से मिथिलेश चेलक के ओर से बाबा जी के चरणारविंद मा 20 रुपया के भेंट हे। बाबा जी ओकर हर मनोकामना पूर्ण करे, अन्न धन गौ लक्ष्मी बढ़े, आए हुए कलेश दूर हो जाए। बोलिए बाबू घासीदास की जय। जय हो। अब हमर कार्यक्रम अंतिम विदाई के ओर हे, तो बाबा जी के एक दो उपदेश ए मानव समाज में परोस देथों। बोले बाबू घासीदास की जय। संत शिरोमणि प्रातः स्मरणीय बाबा गुरु घासीदास ए मानव समाज ले कहिस, का कहिस? का कहिस? सदा सत्य बोलो। बोलो। सदा सत्य बोलो, सत्य जैसे तप नहीं, सत्य एक तप के समान हे। बाबा जी रहे तउन कहे हे का? का? सतनामी कोन हरे? कोन हे? सच बोलने वाला ही सतनामी है, चाहे वो कोई भी वर्ग के हो, कोई भी जाति के हो, कोई भी धर्म के हो। हाँ। सच बोलने वाला ला सतनामी कहिस। राजा बताए गिस, हाँ, बिशंभर पटेल भाई चरमुड़िया के रहइया, ए पटेल परिवार की ओर से बाबा जी के चरणारविंद में 20 रुपया के भेंट हे। बाबा जी कर मन के हर मनोकामना पूर्ण करें, अन्न धन गौ लक्ष्मी बढ़े, आए हुए कलेस दूर हो जाए। सदा सत्य बोलो। सतनामी उही ल कहिस, जेन ह सत्य बोलथे, ओला सतनामी कथे। कथे। चाहे वो कोई भी वर्ग के हो, हाँ। कोई भी जाति के हो, कोई भी धर्म के हो, सच बोलने वाला सतनामी। राजा बताए गए हे, तो राजा में सच बोलने वाला राजा मौरध्वज ल बताए हे, हाँ। राजा हरिश्चंद्र ल बताए हे, बताए हे। राजा नल ल बताए हे। समय रहती तो बराबर आप मन के बीच में इनकर बारे में परोसे के प्रयास करते हैं। और बड़े भैया अनोखा साहू, सम्माननीय अनोखा साहू की ओर से बाबा जी के चरणारविंद मा 101 रुपया के भेंट हे। बाबा जी ओकर हर मनोकामना पूर्ण करे। अन्न धन गौ लक्ष्मी बढ़े, आए हुए कलेस दूर हो जाए। बोले बाबू घासीदास की जय। तो ओला सतनामी बताए गए हे। बाबा जी रहे तन पथरा के पूजा झन करव किहिस। हाँ। पथरा पूजे ला भगवान के प्राप्ति नहीं हो सके, परमात्मा के प्राप्ति नहीं हो सके। नहीं हो सके। यही बात ला संत कबीरदास साहेब भी किहिस। काय किहिस? काय किहिस? का? अरे पासन पूजे हरि मिले। जय हो, जय हो बाबा जी। अरे पासन पूजे हरि मिले, तो मैं पूजूं पहाड़। इससे तो चाकी भया पीस खाए संसार। पासन पूजे हरि मिले तो मैं पूजूं पहाड़, इससे तो चाकी भया पीस खाए संसार। संत कबीरदास साहेब रहे तो ने मानव समाज ल कही, पथरा के पूजे ला भगवान के प्राप्ति नहीं हो सके। नहीं हो सके। ओकर से तो अच्छा चाकी भला है, कम से कम वहां दो के टकराव से पिसान तो निकलथे। अउ वही बात ला बाबा गुरु घासीदास जी कहे हे कि पथरा के पूजे ला भगवान के प्राप्ति नहीं हो सके। हाँ। हाँ, चरमुड़िया के रहने वाला भाई यादराम महिरपाल की ओर से बाबा जी के चरणारविंद मा 20 रुपया के भेंट हे। बाबा जी ओकर हर मनोकामना पूर्ण करें, अन्न धन गौ लक्ष्मी बढ़े, आए हुए कलेस दूर हो जाए। और आप मन ला पूरा गीत संगीत वाला भैया मन आ गए हे, बस अंतिम कड़ी के रूप में बता देथन। बोल बाबू घासीदास की। जय। सत्संग तो बहुत जगह होथे। होथे, होथे। अब आप मन के दया, आप मन के दुआ से हमर सतनाम चौका मंगल आरती ग्राम सेंदर फिंगेश्वर गरियाबंद, जब से यहाँ सत्संग हो हे, तो आप मन के प्रेम, आप